बोलो करणल मात की, बोलिए देसान धाम की। करणी रे कुमखिया कालका। करणी कुमखिया कालका। और मैया आई आवड़ नाथ। और मैया आप पधारो झूलूं रे। और मासा तू सगत्यां साथ। शैल सुता नम वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो। और जब भगतन में भीड़ पड़े। और माँ अष्टभुजा बल से भरती हो। एक विशेष आप आगे निवेदन है, म्हारे साउंड सिस्टम चलावे तार जी सोनी, बहुत ही अच्छी रिकॉर्डिंग करे और राजस्थान में बहुत ही अच्छो साउंड लगावे। पण एक विशेष बात है, ए डोडा रा लेवाळ। तो आपने निवेदन है, नंदू जी दोनों साउंड वाले ही है सब, तो बना ने आगे निवेदन है कि आने दोनों ने थोड़ा डोडाळो प्रसाद दो। बोलिया जी। हे लाल धजा माँ, लाल धजा सी छत्र बिराजे, और सिंह चढ़ी बन में फिरती हो, और माँ अम्बे मेरी उभेल करो, जगदम्ब बिलम कहाँ करती हो। एक ओरड़ आम तर ए बोर सवाया। हे माँ बीच में सगत विराजे माँ। हे देवपुरी से तख्त देसाणो। देवपुरी से माँ तख्त देसाणो। ओ राजा करनल राजे माँ, ओरड़ आम तर मोर सवाया। बहुत कल्पना अच्छी लिखी है और माता ईश्वरी री बहुत ही अच्छी लीला है। अंत में कवि लिखे, मूरत जोत संकल में माई, मूरत जोत संकल में माई, मूरत जोत संकल में माई। मैं धाबल वाली रे जाई माँ। ओ, मैं धाबल वाली रे जाई माँ। चित कर छोरी रामैयो जातक। चित कर छोरी रामैयो जातक थारो गुण करे सिसवा गाई माँ। पूरण आम कर मोर सवाया। चित कर छोरी रामैयो जातक। गुण करे सिसवा गाई माँ। पूरण आम कर मोर सवाया। बीच में दुर्गा विराजे माँ। एक श्याम श्री भोमिया जी महाराज रे नाम और वो जागरण लाग रियो है नांदरा गांव में गुमान सिंह जी भोमिया जी महाराज रे धाम माथे और आज रा मुख्य कलाकार भिखाराम जी जाजड़ा और साउंड सिस्टम गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु ऑपरेटिंग करे भाई ताराचंद जी और ढोलक बजावे भाई देवीलाल राणा सारुंडा निवासी। सहयोग में विशेष भेरजी शर्मा उपाध्याय देशनोक, पैड बजावे भाई सवाई भाई जाजड़ा, भिखाराम जी जाजड़ा रा लड़का और बहुत ही अच्छा अच्छा गुणी समस्त गांव ग्रामवासी सुणनाला और मारो नाम छोटो सो के भाई बलदेव पाकती गांव है काशीसर। और विशेष सहयोग में नंदू जी जाजड़ा साहब, वे भी जागरण में भेळा है और करणी माता सबरी मनोकामना पूर्ण करे, अन्न धन रा भंडार भरे। हे बीच में सखी विराजे, हे देवपुरी से माँ तख्त बेसारो। हाँ, राजा करनल राजे, माँ पूरण आम कर मोर सवाया। बोलो करनल मात की, बोलो भोमिया जी महाराज की, बोलो नांदड़ा धाम की। जय हो, जय हो, जय हो।